कि जहिया से चढ़ल बानन दो लगनवा बढ़िया देव बहरा बाड़े सजनवा कि जहिया से चढ़ल बानन दो लगनवा अब बढ़िया देव बहरा बाड़े सजनवा कि सालो न लागल भइल सदिया रे। अभी सालों भर नहीं के भइल हमरा के छोड़ के चल गइले सालो न लागल भइल सदिया रे। कि लिखब सजनवा के नाम ननदिया पीस दे में हदिया रे। लिखब सजनवा के कहतिया कैसे एक मिनट कि गजरा गजरा लगाइल जहिया पियवा के याद बड़ा आवेला। गजरा गजरा लगाइल जहिया पियवा के याद बड़ी आवेला। कि कुछ तो चाहिए उपाय रे ननदे चंचल मन के समझावेला। जब हम वहाँ के फोन करत बानी तो वहाँ बिजी रहतानी कि बिजी रहेले सांझ सवेरे जबे फोन लगाई कि काम काज में डूब के हम हो दिन में दिल बहलाई। बाकी रतिया के आवे बड़ी अदिया रे। रतिया के आवे बड़ी अदिया रे। लिखब सजनवा के नाम ननदिया पीस दे में हदिया रे। लिखब सजनवा के नाम ननदिया पीस दे में हदिया रे। दीदार अधूरा
अंगना खन